जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे 15 अगस्त। त संगवारी हो, सब झन ला 15 अगस्त के ढेर सारी शुभकामनाएं। त संगवारी, हमर काव्या ह अभी तैयार होत हे स्कूल जाए बर। आज का रे काव्या? 15 अगस्त हरे संगवारी हो, तो 15 अगस्त वाले कपड़ा नहीं पहना, स्कूल में पहना दे। 15 अगस्त तो 15 अगस्त वाले कपड़ा नहीं पहनाई, तो स्कूल वाले मन स्कूल ड्रेस ही पहनथे। अउ दिखा काव्या, का का लगा के जाबे ते बता तो। तो संगवारी देखो, काव्या के लिए चूड़ी और का है, हाथ में पहने के भी है। और इति बर अपन पूरा सामान ला पैक करके रखे रहिस संगवारी हो एक दिन पहली। और का चीज है? तो व्हाइट कलर के नहीं है था, ये वाली? व्हाइट कलर के नहीं है, बगल भी है। तो संगवारी, ये चूड़ी भर ला अभी इही साल ले हूँ, बाकी तो 26 जनवरी के लेवा है, तेन ह रखा है। और ये चूड़ी ला अभी ले हूँ संगवारी, अच्छा दिखिस हे त। तभी तैयार होही संगवारी हो, तैयार नहीं होय, तैयार होय के बाद दिखाहूँ आप मन ला काव्या ला। अउ एकर पापा तैयार करत हे, यहाँ दे मेकअप चालू हो गए संगवारी हो। कतना रुपया लेथस मेकअप क्वालिटी, मेकअप करने वाला? 1000 रुपया। 1000 रुपया लेथे संगवारी हो। आह, देखो, तभी तैयार होही, ओकर बाद दिखाऊँ, पूरा तैयार होही, ओकर बाद दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। संगवारी देखो, मैं तैयार तो हूँ। देखो संगवारी हो, काव्या फाइनली पूरा तैयार हो गए। कैसे दिखत हे? लेकिन झंडा लेके बचे संगवारी हो, झंडा लेंगे अभी जात जात, झंडा भर नहीं मिले हैं। ऐसे दिखा काव्या, और का का भी पहली बोल। हम नन्हे मुन्ने बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, दिल के हम सच्चे हैं, बातों के हम पक्के हैं, हम भी सरहद जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, मर जाएंगे, मिट जाएंगे, देश की शान बढ़ाएंगे। Thank you. जय हिंद, भारत माता की जय। तो संगवारी, हमर घर के पास पे तिरंगा झंडा। देखो संगवारी हो, यही पास भी तिरंगा झंडा फहराथे। तब काव्या तैयार हो गए हे। देखो काव्या। हम आथे। तो कैसे लगत काव्या, आज स्कूल जात हस त अच्छा से तैयार होके? मजा आवत हे, देखो संगवारी में चूड़ी कितना अच्छा। अभी झंडा लेके बचे हे। हाँ। तिरंगा झंडा लेके बचे हे। संगवारी हो, हमन स्कूल बर निकल गए हैं ना। काव्या इधर है, देखो काव्या। हेलो संगवारी हो, मैं हाँ झंडा लेवे जावत हूँ। झंडा ले बर जात हे। तो संगवारी हो, अभी झंडा भी लेबो, इधर स्कूल साइड हवे, मतलब गे रहेन कल जवार, लेकिन वो वाला नहीं मिलिस हे, गोल वाले लेना रहिस हे, तेकर सेती हमन हा आज लेबो करके नहीं ले हन। चिल्लावत हे, हवे में। हम ना जाए बर पहुंच गए हन। बस थोड़ा से और दूर में बचे हैं। तो झंडा नहीं, वो हवा में चली जाती है। दूसरा दे दो। हाँ, पानी, पानी, पानी। देना तो पानी। है? देखा तो है। उसको पहले चिपकाने के बाद पानी। नहीं ना। रुको ना बेटू, रुको ना। बाल हो गए। झंडा दो। पहले इसको चिपकाओ। देखो संगवारी हो। पीछे ना। आगे चल जाओ। ये तरफ सीधा कर। अभी घुमत नहीं है, हवा चली तो घूमी। तो देखो। तो संगवारी हो, फाइनली काव्या चक्री वाला, गोल वाला लेवई डरी संगवारी हो, देखो। संगवारी हो, फाइनली काव्या स्कूल में आ गई। और दिखा काव्या, अब बताते हैं। स्कूल जा रही है संगवारी हो। बाय बाय कर। तो संगवारी हो, काव्य चले गे, इतना खुश हे, इतना खुश हे कि पूछ मत। बाय बेटू केहेंव ना, तो तुरंत थोड़ा से पलटिस हे, तुरंत चले गे संगवारी हो अंदर। अभी झंडा फहराए के तैयारी करत हे, सामने में लेगिस हे सीधा काव्य ल, काबर कि छोटे हे ना, ओकरे से सीधा सामने में लेगे। चलो। दुकान तो बंद है, जाना वहाँ पर देखा, देख पूजा कर रहे, जा। माता की जय। चालू करेंगे। वंदे मातरम। जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना। मातरम। तिरंगा झंडा अमर रहे। तिरंगा झंडा अमर रहे। तिरंगा झंडा अमर रहे। देखो संगवारी हो, हमर गली के रास्ता में। त संगवारी हो, हमन काव्या ला लाए बर जात हन स्कूल, बस स्कूल में पहुंचने वाला हन। आज देखो लक्का तक नहीं हे संगवारी हो, टाइम होगे करके ना आवत हे, काबर कि 9 से 10 रहिस हे संगवारी हो, आज 15 अगस्त हे, तेखर वजह से झंडा फहराइस भर हे अउ छुट्टी, त हमन ला लेट होगे संगवारी हो। काव्या ना भड़क घलो गे, ओकर सहेली मन चले जाथे ना संगवारी हो, त भड़क जाथे काव्या ह, अउ नहीं जा रहे ना त मस्त खुशी खुशी आथे। त चलो संगवारी, स्कूल में पहुंच गे मैं ह। हाँ, बच्ची आत हे करके। काय बिस्कुट हरे? जो रात कन खास। रात को कहीं वही बिस्कुट मिले संगवारी हो काव्या ला। तो चलो, काव्या स्कूल से आ गे। अब स्कूल में जा, घर में जाए के बाद पूछबो संगवारी हो। देखो संगवारी हो, झंडा ल कैसे खोंचत हे मन ह गाड़ी में। तो देखो संगवारी हो, कितना मस्त घुमात हे। अरे वाह, हवा चलत ना, तेखर वजह से पता नहीं चलत, लेकिन उधर से वो अच्छा लगी सामने से। काव्या, इधर देखो। वाओ, इतना रफ्तार से घुमात हे। तो देखो संगवारी हो, ये मेर भी झंडा फहरा हे मस्त से। तो देखो संगवारी हो, ये देख काव्या का आंगनबाड़ी। मस्त से। काव्या, बाबू, हाय करो। मोला का का मिले हे? एक ठो ए बिस्किट, एक ठो ए बिस्किट, एक ठो वहाँ चॉकलेट। तो कते तो इसमें मिले हे? एक। अउ संगवारी हो, ये ह मिले हे, हमर चौक में ना झंडा फहराथे ना, 26 जनवरी में, 15 अगस्त में, त ए काव्या ला ये चॉकलेट अउ ये बिस्कुट मिले संगवारी। अउ समोसा भी बंटे संगवारी हो, मैं हमन काव्या लाए चल दे रहेन त बंटा गे रहिस हे समोसा, अउ बूंदी भी बंटिस हे, वो भी खतम हो गे रहिस हे, हमर आवत ले बस इतना बचे रहिस हे, तभी दिस हे संगवारी हो। अउ एला मिले हे स्कूल में काव्या ला। अउ का गाना गाहस बता, गाहस कि नहीं गाहस? गाहस। अउ माइक पकड़ के कि कैसे, बता ना। माइक पकड़। मैं ना क्लैपिंग, मोर बर क्लैपिंग करे रहिस हे सब। काय गाना गाहस? नन्हे मुन्ने वाला। गा के बता नहीं। My name is Kavya Jangir, मैं छोटे से पोयम बोलने वाला हूँ। हम नन्हे मुन्ने बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, दिल के हम सच्चे हैं, वादों के हम पक्के हैं। हम भी सरहद जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, मर जाएंगे, मिट जाएंगे, देश की शान बढ़ाएंगे। जय हिंद, thank you. संगवारी, मोर छोटे से पोयम कैसे लगिस त कमेंट करहू और जरूर नेक्स्ट व्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय। संगवारी हो, देखो, मैं स्कूल से आ गई हूँ और नया कपड़ा पहने हूँ, बैंगल और चूड़ी सब। संगवारी हो, ये मंदिर से, लेकिन खर्चा जाने के समय मैं बोले रही हूँ कि खर्चा मत कराओगे। हाँ संगवारी, खर्चा मत कराओ कि बोले रहिस हे, त हाँ, या चकरी वाले, गोल वाले कोन लेवइस हे तिरंगा झंडा ला? मैं 2 रुपया वाले लेत रहे हूँ। बोलो। त संगवारी हो, 26 जनवरी के ये भी कपड़ा हरे सिंदूर वाला, त अभी पहना दूँ। देखो संगवारी, मोर नेकलेस। व्हाइट। त कैसे दिखत हे काव्या रानी हा? छोटे होत हे संगवारी, थोड़ा कपड़ा लगत हे। नेकलेस हा छोटे होत हे, नहीं होत हे संगवारी। संगवारी, बाय बाय। तो व्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।